नमस्कार, प्रणाम। मैं मीना सिन्हा फिर से अपने YouTube चैनल पर एक कजरी गीत के साथ उपस्थित हूँ। आप सबों का स्नेह और आशीर्वाद चाहिए। धन्यवाद। रुनु झुनु खोलना हो केवड़िया, हमें विदेशवा जइबो ना। रुनु झुनु खोलना हो केवड़िया, हमें विदेशवा जइबो ना। जो मोरे सैया जइब विदेशवा, जो मोरे सैया जइब विदेशवा, अरे जइब विदेशवा ना। हमेरा बाबा के हो बोलाई द, हम नैहरवा जइबो ना। हमेरा बाबा के हो बोलाई द, हम नैहरवा जइबो ना। रुनु झुनु खोलना हो केवड़िया, हमें विदेशवा जइबो ना। रुनु झुनु खोलना हो केवड़िया, हमें विदेशवा जइबो ना। जो मोरी धनिया तू, अरे जो मोरी धनिया तू जइबू नैहरवा हो। जो मोरी धनिया तू जइबू नैहरवा, जितना लागल बहु रुपैया, उतना दे के जइहना। जितना लागल बहु रुपैया, उतना दे के जइहना। रुनु झुनु खोलना हो केवड़िया, हमें विदेशवा जइबो ना। जो मोरे सैया तोहे चाही रुपैया हो। जो मोरे सैया तोहे जो मोरे सैया तोहे चाही रुपैया, अरे जैसन बाबा घरवा रहनी, ओइसन कई के भेजना। जैसन बाबा घरवा रहनी, ओइसन कई के भेजना। रुनु झुनु खोलना हो केवड़िया, हमें विदेशवा जइबो ना। रुनु झुनु खोलना हो केवड़िया, हमें विदेशवा जइबो ना। जैसन बाबा घरवा रहनी, ओइसन कई के भेजना। जितना लागल बाहो रुपैया, उतना दे के जइहना। जैसन बाबा घरवा रहनी, ओइसन कई के भेजना। रुनु झुनु खोल
रुनु झुनु खोलना हो केवड़िया, हम विदेशवा जइबो ना, जेतना लागल बा हो रुपैया, उतना दे के जइबो